पन्नत्तं धर्मं शरणं प्रवज्जामि। ओम नमो अर्हते भगवते श्रीमते प्रक्षीणाशेषदोषकर्मशायाधिपतोज्यमूर्ते नमः श्री परमशान्तिनाथाय शान्तिकराय आदिनाथतंगराय श्रीमत्पार्श्वनाथतंगराय धरणेन्द्र पद्मावती यक्षसहिताय श्रीमद्वंदताय सर्वविघ्नप्रणाशनाय सर्वरोगाप्रमत्तिविनाशनाय सर्वक्षामनामरक्षुद्रोपनिवारणाय प्रभामण्डलमण्डिताय द्वादशगणाप्रवेशिताय श्रद्धानपवित्राय सर्वज्ञाय सिंहवे सिद्धाय बुद्धाय परमात्मने परमसुखाय लोकमेताय अनंत संसार चक्र परिमर्दनाय अनंत ज्ञानाय अनंत दर्शनाय अनंत वीर्याय अनंत सुखाय सिद्धाय बुद्धाय त्रोक्यवशंकराय सत्य ज्ञानाय सत्य ब्रह्मणे धरणेन्द्रापणमणिताय उपसर्ग विनाशनाय घाती कर्मशंकराय अजराय अमराय अभुवाय ऋष्वायिका श्रावका श्रावके प्रमुचतुसंगस्यादि अस्माकं चतुर्विधसंगस्याः परम पूज्य सिद्धांत गिरिभट्टार भट्टाचार्य स्वामिनां सगल भट्टार समूहस्याः मम कुटुंबवर्गस्यादि यजमानस्याः यजमानस्याः जैनमेन्द्र बाबू नामधेयस्याः सह परिवारस्याः तत्कुटुंबस्यादि पद्मश्री शांति प्रसाद नामधेयस्याः सह परिवारस्याः तत्कुटुंबस्यादि श्रीमती जयंती बाहुबल नामधेयस्याः सह परिवारस्याः तत्कुटुंबस्यादि मम कुटुंबवर्गस्यादि सह परिवारस्याः उपस्थिता श्रावका श्रावके भोजनानां आयुर्वेदेश्वराभिद्रस्तो धनकनकादि समस्त सन्मंगलं भवतु स्वाहा सर्वापमृत्युं बन्धुकामं प्रतिकामं धनिकामं क्रोधं पापं वैरं वायुधारणं अग्निभयं सर्वशत्रुभयं सर्वोपसर्गं सर्वविघ्नं सर्वभयं सर्वराजभयं सर्वचोरभयं सर्वदुष्टभयं सर्वसर्पभयं सर्ववृश्चिकभयं सर्वग्रहभयं सर्वदोषान् सर्वव्याधीन् सर्वडामरं सर्वपरमन्त्रं सर्वात्मघातं सर्वपरघातं सर्वकुक्षिरोगं सर्वशूलरोगं सर्वाक्षिरोगं सर्वशिरोरोगं सर्वज्वररोगं सर्वनरमारीं सर्वगजमारीं सर्वाश्ममारीं सर्वगोमारीं सर्वमेषमारीं सर्वजमारीं सर्वमारीं अन्यमारीं सर्वक्षमारीं सर्वधर्ममारीं लतामारीं सर्वमारीं अष्टमारीं सर्वपरमारीं अष्टमारीं सर्वदेशमारीं सर्वविषमारीं सर्वक्रूर रोग भय वेतान शाकिने ढाकिने भयं सर्ववेदनीयं सर्वमोहनीयं सर्वोपस्मानं सर्वदुर्भगं ओम सुदर्शन महाराज चक्र विक्रम तेजो बल शौर्य वीरवशं सर्वजनानंदं सर्वजीवानंदं सर्वराजानंदं सर्वभुव्यानंदं सर्वगोकुलानंदं सर्वग्राम नगर खेड करवड मडम्म मत्तना दृणं गाजनानंदं सर्वानंदं पापं मनहना दुःखं भज भज पाचया पाचया कुच कुच शीघ्रः सर्ववशं आनय आनय ओम तत् स्वाहा यत्सुतं मस्तलोकेश्वरादे मसलमसजिदं अवयं क्षेमरारोग्यं स्वस्तिरस्तमनेते श्रीशान्तिरस्तु शिवमस्तु शिवस्तु नित्यं आरोग्यमस्तु कल्याणमस्तु सुलभवृद्धिरस्तु दीर्घायुरस्तु भूतधनं तथास्तु सम्पूजकानां प्रतिपादकानां